अब वो दिन आ गे, आज जगह जगह चौक पुराथे, जगह जगह। हाँ, भगवान राम कथे, अब का किया जाए? दई तो बचन हारे हे, लेकिन अपने मन कइसे मैं ह गद्दी म नइ बइठारों, कहीं न कहीं बहाना करे लागी, तब तो माता डहन जाही। कहीं झगरा होहे, लड़ई होहे, कइसेच कहि दिही, एला राजा नइ बनाना हे ओला, कुछु न कुछु बहाना चाहिए, बात बिगड़े बर। तब भगवान के लीला देख, सब देवता मन तक देखत हे काला, राम ह अयोध्या म राजा बनने वाला हे। देवता मन कथे गड़बड़ हे, ए राजा बन के अयोध्या के हो जाही, त रावण के अत्याचार ले हमन ल कोन मुक्त करी? सुर समूह बिनती करी, पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रकटे, अखिल लोक विश्राम। सब देवता अर्जी करे हे कि ये रावण के अत्याचार ले हमला मुक्त करे बर आ, त ओकरे सेती आ हे, अउ ओला राजा बना। देवता मन कथे कइसे करबो? उहाँ एको झन ला चुलकाव, अयोध्या के एको झन ला चुलकाव, अउ काम ला बिगाड़ो। बोलो बजरंग बली की जय हो। तब कैकई के एक दासी रहिस, जेकर नाम मंथरा। सब देवता कथे, हे सरस्वती, अब तुही ला अघवाय लागी। कइसे? अयोध्या के मन परमात्मा राम ला राजा बना के अयोध्या के बांधना चाहत गद्दी म, त कइसे करना हे मोला? जा, अब काकरो घट में बइठ, अब ये राज्याभिषेक ला कैंसिल करा। त माता सरस्वती देवता मन के कहे से, देख, ये काम ह पूरा परमात्मा के इशारा से होथे, लेकिन बदनाम कोन ला देथन? कैकई ला। कैकई के में दोष नइ हे, बोलो बजरंग बली की जय हो। जय हो। कैकई सही माता नइ हे, जे बेटा खातिर पूरा रामायण में गारी खाय, कलंक ला झेल लिस अपन हृदय में। हाँ, मौसी माँ दुनिया कहि दिन ओला, ए राम ला मया नइ करे। परमात्मा राम ला सारी दुनिया चाहत हे, तेला 14 बरस बनवास निकल। सब दुख ला झेले बर कैकई बेटा बर तैयार हे, वो माता हे। बोलो कैकई माता की जय हो। सब देवता कहे, हे सारद सरस्वती, जाओ, अयोध्यापुरी में जो राज्याभिषेक होने वाला है, उसे विध्वंस कर दो। राम राजा ना बने, हम यही चाहते हैं। सब देवता के पुकार से माता सरस्वती आइस त देखिस, कोन हे इहाँ, कोन हे इहाँ, जे राम ला पसंद नइ करे, त अयोध्या में सब पसंद करे। कोई अइसे व्यक्ति नइ हे जे राम ला पसंद नइ करे अउ राम के राजगद्दी से कोई इनकार। लेकिन कैकई के दासी मंथरा के मन में भेदभाव रहिस। बोलो शंकर भगवान की जय हो। का भेदभाव? मोर कैकई के बेटा भरत, अउ ये ह ओकर सउत बेटा हे ना। काबर वो बचपन ले कैकई के दासी हे, अउ टिकान में टिका का हे, बिहाव होइस त गुंडी उंडी ल टिकथस नहीं, परात ला, बाल्टी ला, तिसने वो जियत जागत वो छोकरी ल टिकान में टिक दिन। हाँ, मोर बेटी के सेवा करबे जा जीवन पर्यंत। त दासी बन के मंथरा अयोध्या आय। त जेकर सन बचपन से हे, तेकर भलई चाहत हों कहिके राम ला राजा बनत हे, त ओकरे मन भर में थोड़ा से द्वंद चलत, थोड़ा से द्वंद, ज्यादा नहीं। एकर जगह मोर भरत बनतिस, मोर कैकई बेटा बने रहतिस दई, फेर का करबे, मर गए। थोड़ा से द्वंद चलत हे। सरस्वती कथे, बाकी सब तो क्लियर हे, एको झन के मन में कोई द्वंद नहीं हे, राम राजा होना चाहिए, लेकिन एके झन के मन में द्वंद चलत हे, वो हे मंथरा। माता सरस्वती कथे, इही ल बिगाड़ना हे। मंथरा तक दोष नहीं, ओकर बुद्धि ला फिरो दिस। कोन हा? सरस्वती हा। बोलो सरस्वती मैया की जय हो। मंथरा के बुद्धि ला हजा दिस, विराजमान हो गे सरस्वती। अब फेर दिस मति ल मंथरा के। हाँ, अउ जब मति फिर गे, त गली में रेंगे मंथरा, देखे, अरन बरन के रंगोली फूल बना। ओला देखे त गुस्सा लागे, कतको झन के रंगोली ल खुतेल दे। ये कइसे करथे कुबरी ह? सब गारी दे। ये ह कइसे करथे? रंगोली पूरा था तिलकार चौकत। नहीं बनेगा राम राजा, नहीं बनेगा राम राजा। एकर मन फिर गे। अउ मंथरा हा कैकई के महल में आगे। बोलो भक्तवत्सल भगवान। जय हो। कैकई बड़ा खुश हे। मंथरा आइस अउ कथे, "ए कैकई, अरे ते का देखत हस? तोर सर्वस लूटने वाला हे, अउ ते घर में बइठे मुसमुस करत हस।" कैकई कथे, "तोला का हो गे रे मंथरा? काबर गलत गलत गोठियात हे? अतेक सुंदर मोर बेटा राम के राज्य अभिषेक होने वाला हे, तोर मुंह कार बिगड़े?" अरे पगली, तोर कर एको दान अक्कल बुद्धि हे? यदि राम राजा बन जाही, त ते दासी बन जाबे कहाय। कौशल्या पटरानी बन जाही, अउ ते ओकर दासी बन जाबे। तोर बुद्धि कहाँ हजा गे हे? अतेक गुणवान तोर बेटा भरत, अतेक शीलवान तोर बेटा भरत, ते ओला राजा बनाय कार नी सोचा? वो सउत बेटा तोर कतका दिन ले पानी दिही? मति भ्रमित हो गे, मंथरा भड़काय लग गे कैकई ला। भगवान ला जो वचन दे रिहिस ते हा आज पूरा करे के मौका आगे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ? बने मंथरा निमित मात। मंथरा निमित बन गे भगवान राम के बनवास के लिए। कैकई माता ला अतेक बहकइस मंथरा, अतेक सरस्वती मति फेरे हे, पूरा पूरा अपन मति ला ओकर ऊपर थोप दिस। जेकर मन में विचार हे जतका, तेला कैकई ऊपर मढ़ दिस। कोन? मंथरा। तब तो कैकई मंथरा के बात में आ गे। अब मंथरा के बात में आइस, अब होइस का? रोना गाना चालू। त एक ठन कोप भवन रिहिस अयोध्या में। कोप भवन, कोप भवन मतलब रिसाय के घर, कुरिया। तोला रिसाना हे तो ओ महल में चल दे, तहन दुनिया जान डारतिस रिसाय हे, तेकर सेती उहाँ खुसरे। कोप भवन, रिसाय के महल। कैकई ऊंचे चल दिस कोप भवन में। हाँ, पूरा सिंगार अस्त व्यस्त फेंका हे, रोवत बइठे। कैकई रोत, महाराज दशरथ आइस, "कैकई, क्या हुआ?" वो रोतेच हे। "क्या हुआ?" वो रोतेच हे। "क्या हुआ?" अरे का होइस बता ना, कहीं सामान वामान नहीं हे? सब हवे। त का रोत हस? याद कर राजा, देवासुर संग्राम के समय मोर दू ठन वरदान उधारी रखा हे तोर कर, मैं मांगे नहीं हों। आज मोला उही वरदान चाहिए, उही मांग मोला चाहिए। महाराज दशरथ कथे, "अरे मैं तो तोला उही दिन केहेंव, का चाहिए बोल, त ते अभी कहीं नहीं लागे के, त ओमे रिसाय का बात हे? मांग ना भाई, तोला का चाहिए?" तब पहिली वरदान के सेती मोला मोर मांग हे तेल पूरा कर। अरे तो बता का चाहिए? हाँ? मोर पहिली वरदान के सेती मोला भरत ला राजगद्दी चाहिए, अउ दूसरा वरदान के सेती राम ला 14 बरस बनवास। दुए ठन, भरत को राजगद्दी और राम को 14 बरस बनवास। दशरथ के हृदय धड़के लगे, धड़कन तेज हो गे। दशरथ कथे, "तोला पता हे ते का कहत हस कैकई? अरे मोर ले ज्यादा मया तो ते करथस राम ला, अउ वो राम ला ते कइसे बनवास भेजबे? तोला का हो गे? तोर दिमाग कहूं बिगड़े त नहीं हे?" समझाय दशरथ, अरे जिस राम को हम बालपन से अपने हृदय से लगा के रखे हैं, उनकी एक मुस्कान के लिए ताकत रथन, झांकत रथन, तेला ते 14 बरस बनवास। कठोर बन गे। कोन? कैकई। पत्थर का हृदय बनाई आज मैया कैकई। पथरा बन गे ओकर हृदय। दशरथ के आंख ले आंसू झरत हे, लेकिन कैकई टस ले मस नी होत, नी डोलत हे। काबर? सब डहन ले कैकई ल वो रोल ल निभाना हे, अउ बेटा के भलाई बर राम ल बनवास भेजना हे। पथरा बन गे कैकई। स्वामी, तें आंख में आंसू मत बहा, यदि तें नी दे सकस, त कहि दे। रघुवंशी जबान के पक्का होथे, तें यदि चाहबे, त नी दे सकों कहि दे। मैं जान लूहूं कि रघुवंशी मन झूठा होथे। धर्म संकट के घड़ी हे महाराज दशरथ बर। वचन के कारण महाराज दशरथ को जान से ज्यादा प्यारे राम को बनवास भेजना पड़ा। कैकई के दोनों वचन स्वीकार कर लिस महाराज दशरथ। हाँ। हृदय पत्थर बन गे, आंख से आंसू दिन रात बहात हे। अब क्या किया जाए? त काली राज तिलक होने वाला है। हाँ, अउ दूसरा दिन का हो गे? भगवान राम ला 14 बरस के बनवास। हाँ। महाराज दशरथ के सन्मुख अइस भगवान राम, आदेश करो पिताजी, आदेश करो। दशरथ के आंख से आंसू बहे, दशरथ बोल नी पाय, मैं का कहंव, मैं कोन मुंह से कहंव बेटा, मैं तोला काली राजा बनाने वाला रहेंव, मैं तोला कइसे कहंव कि तें 14 बरस के लिए मोर घर ले निकल जा, जंगल में बन। बड़ा धर्म संकट हे महाराज दशरथ। फिर भी दशरथ रघुवंश मणि है, इसलिए वचन के कारण कहे, राम, तुझे अवध को छोड़कर वन गमन करना। व्याकुल तड़प रहे हैं दशरथ। भगवान राम कहे, पिताजी, आप विह्वल क्यों होते हैं, आप उदास क्यों होते हैं, आपके आंख में आंसू क्यों? अरे, मैं भाग्यशाली हूं जो पिता की आज्ञा का पालन कर रहा हूं। आपके आदेश शिरोधार्य है मुझे। आप चिंता ना करें, आप अपने ऊपर सोचे मत, विचारे मत, रोइए मत। बहुत समझाए भगवान, लेकिन कहां समझने वाले। जब प्राण जाएगा तो इस शरीर का क्या हाल होगा? हाँ। जब भगवान राम बनवास के लिए तैयार हो गए, हंसी हंसी, त देख एकर बाद कौशल्या माता के बड़ाई आथे एकर। कौशल्या माता कैसी माता है? तीन झन हे ओमन, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा। अउ कैकेयी ह बनवास मांगत हे, त आज के युग में का होतिस? कौशल्या लड़ पड़तिस, कौशल्या झगरा में उतर जतिस। तोर बेटा ल भेजबे त भेज डार, मोर बेटा काबर बनवास जाही? झगरा नी होतिस? होतिस नी? कैकेयी सन कौशल्या एक शब्द नी किहिस। कैकेयी बनवास निकालत हे राम ला, लेकिन बड़े रानी कौशल्या एक शब्द नी किहिस कैकेयी ला। जब भगवान राम आइस, कहे, बेटा जाओ, पिता की आज्ञा पालन करो, माता पिता की सेवा करना, माता पिता के आज्ञा का पालन करना बेटा के लिए सबले बड़े धर्म हे। बोलो बजरंग बली की जय हो। सबसे विदाई लेत भगवान राम, खबर मिल गे कोन ला? मातेश्वरी किशोरी मैया ला, सीता मैया। मातेश्वरी सीता मैया ला जइसे खबर मिलिस, सीता मैया का करिस? पूरा सिंगार उतार दिस। अभी ओला कोनो तैयार होय ल नी कहे हे, न मत जाबे नी। वो सुनिस खबर ला, जब मोर पति जात हे, त संग में महूं ल जाना हे। जिहां मोर पति, तिहां मैं रहूं। वो अपने अपन साधु वेश में तैयार। हाँ, भगवान राम आइस, सीता, हाँ स्वामी, मैं तैयार हो गे हूँ। भगवान राम कथे, ते कहाँ जाबे? ते कहाँ जाबे? ते जिहाँ रबे तिहाँ मैं रहूँ मालिक। अरे बनवास मोला हो हे, तोला नी हो हे। ते राजमहल में रह। हाँ। सीता कथे, राजमहल के सुख वैभव पति के बिना बेकार। जब मोर भरतार नहीं, मोर स्वामी नहीं, मोर जोड़ी नहीं, त ये धन दौलत राजमहल के सुख वैभव ऐशो आराम मोर लिए बेकार हे। ते रुख के छइहां म रबे उही मोर राजमहल हे। बोलो शंकर। जय हो। नारी हो तो वइसे। अब खबर मिल गे कोन ला? लखन लाल ला। काबर भरत अउ शत्रुघ्न इहां नइ हे, ये सब घटना होइस त वो दूनों भाई कहां गे हे? भरत अउ शत्रुघ्न अपने मामा के आंगन, अपन ममा घर गे हे। अउ ओकर गैर हाजिरी में घटना होत हे। लक्ष्मण सुनिस अइस, राम के चरण में गिर गे, मोला छोड़ के मत जा भइया, महूं ल ले जा। ते कइसे गोठियाथस रे पगला? माता पिता के सेवा करबे रा, मैं तोर बिना नी रहंव, तोर बिना नीच रहंव कि। हाँ, जब राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के जनम होइस ना, अउ पलना म लाइन से सुतइन, त राम के बाद भरत सुते रिहिस, राम के बाद भरत, भरत के बाद लखन, लखन के बाद शत्रुघ्न। इतना रोय लक्ष्मण, इतना रोय। ओकर देह पांव सब ल चेक करवाइन, तबियत तो बिगड़े, सब बढ़िया हे। रोते रहय, रोते रहय। हकीम वैद गुनिया सब देख डारिन, फूंका झारा तक करवा डारिन। लक्ष्मण रोते रहय, रोते रहय। गुरु वशिष्ठ कर गिस दशरथ, ओ तो बिकट रोथे महाराज, ललिया गे लइका रोवई। गुरु वशिष्ठ आइस अउ देखिस, अउ का किहिस? राम के बाद भरत ला उठाव, वो सुते हे तेला, अउ ओकरा लक्ष्मण ला सुताव, अउ लक्ष्मण सुते रिही तेकरा भरत ला सुताव। त राम के बगल में लखन ला सुतइस, फूंके झारे नी लागिस, लइका अपने अपन चुप। हाँ। लक्ष्मण महाराज अतका प्रेमी हे राम के, कहे मोर जीवन तोर सेवा बर आहे भइया। हाँ। निवेदन करिस भगवान राम कथे, चल। बनवास होय हे राम ला, लेकिन वन गमन होइन तीनों, राम, सिया और लखन। जब तीन राज पूरा सूना हो गे, ये निकलिन दरबार ले, महल ले, सबसे आशीर्वाद लेते। पूरा अयोध्या में कतार लगे हे गली में, सब मुहाटी कर खड़े हे और रो रो के कहय, जेकर कर लेना हे ते कहय, मत जा ना प्रभु, मत जा। अरे ते जाबे त ये अयोध्या अब अयोध्या नहीं रही गे, शमशान बन जाएगा। तोला देख के पूरा अयोध्या जीवन के कली के तरह खिले हे, अउ ते चल देबे त इहां सब मुरझा जाए। जब भगवान राम सब ला समझाय, मैं आऊंगा 14 बरस के बाद, त नी मानिस, नी रुकिस, त कतको झन मन, त ते नी रुकस, नी बने रुकस, त हमू मन जाबो कि। अयोध्या के जनता निकल गे राम के साथ। भगवान राम बड़ा विचित्र दुविधा म फंस गे। बनवास ओला हो हे, लक्ष्मण जात हे, जात हे, सीता जावत हे, जावत हे, अयोध्या के नर नारी मन तक पीछू पीछू, हमू मन जाबो। ते जे जंगल में रबे, तिकर हमू मन जीबो। बड़ा समस्या। त सुमंत जी महाराज सरजू नदी के तट में विश्राम करवइस सब झन ला, अउ रात किन रथ में राम लखन सीता ल बइठार के आगे बढ़ गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। जब सुबह सवेरे जागिन अयोध्या के नर नारी, तो भगवान राम वनगमन कर चुके। का करे रोवत हपटत गिरत अयोध्या मईन, अब अयोध्या राम निकलिस, तहन वीरान हो गे। हाँ। राम राम हराम कही।